प्रिय भक्तजनों, આજે હું તમારા માટે એક એવું પવિત્ર સંદેશો લઈને આવ્યો છું જે તમારું જીવન સંપૂર્ણપણે બદલાવી શકે છે। આ સંસારમાં દરેક વ્યક્તિ સુખ, સમૃદ્ધિ અને શાંતિની કામના કરે છે, પરંતુ શું તમે ક્યારેય વિચાર્યું છે કે આ બધું પ્રાપ્ત કરવાની એક સરળ અને દૈવી રીત પણ છે? જે ભક્ત સચ્ચા મનથી અને શ્રદ્ધાપૂર્વક આ મંત્રનો 108 વાર જાપ કરે છે, તે તેના જીવનમાં એવી દરેક વસ્તુ મેળવી શકે છે જેની તેણે ક્યારેય કામના કરી હોય। આ મંત્ર માત્ર શબ્દો નથી, આ એક દૈવી શક્તિ છે જે તમને બ્રહ્માંડની અનંત ઉર્જા સાથે જોડે છે। જ્યારે તમે આ મંત્રનો જાપ કરો છો, ત્યારે તમારા જીવનની તમામ મુશ્કેલીઓ દૂર થાય છે, ધનની વર્ષા થાય છે, બીમારી અને કર્જનો અંત થાય છે, અને તમારા ઘરમાં સુખ શાંતિનો કાયમ વસવાટ થાય છે। માં લક્ષ્મી, જે સમૃદ્ધિના દેવી છે, તે ત્યાં સ્વયં આવે છે જ્યાં તેમનો આ મંત્ર શ્રદ્ધાથી જાપ થાય છે। ભક્તો, ધ્યાન રાખો, આ મંત્ર માત્ર ભૌતિક સુખ સંપત્તિ જ નહીં આપે, પરંતુ આ તમારી આત્માને પણ શાંતિ અને સંતુલન પ્રદાન કરે છે। જે ભક્ત આ મંત્રને સંપૂર્ણ વિશ્વાસ અને સત્યતાથી કરે છે, તેના જીવનમાં કોઈ પ્રકારની ખામી રહેતી નથી। આજથી જ આ મંત્રનો જાપ શરૂ કરો। ફક્ત 108 વાર આ મંત્ર શ્રદ્ધાથી બોલો અને તમારા જીવનમાં બદલાવ તમારી આંખોથી જુઓ। શ્રી લક્ષ્મી નારાયણનો આશીર્વાદ હંમેશા તમારા સાથે રહેશે। માં લક્ષ્મીના આશીર્વાદથી તમારું જીવન ધન, ધાન્ય અને સમૃદ્ધિથી ભરાઈ જશે। અમારા ચેનલ સંસ્કારી ચિનુ ગુજરાતી તારક ચિહ્નને સબસ્ક્રાઇબ કરવાનું ભૂલશો નહીં। વિડીયોને લાઇક કરો અને કોમેન્ટમાં જય શ્રી લક્ષ્મી જરૂરથી લખો। ભક્તો, તમારું આ નાનું પગલું તમારા જીવનમાં મોટો બદલાવ લાવી શકે છે। ચાલો આ દૈવી મંત્રનું શ્રવણ કરીએ। જય શ્રી લક્ષ્મી। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। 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 ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः।